बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। या मुसब्बिबल अस्बाब, या मुक़ल्लिबल क़ुलूबि सब्बित क़ल्बी अला दीनिक। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु अहदन स्वमदन लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद। ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। रब्बिग़फ़िर वरहम व अन्ता खैरुर राहिमीन। या हय्यु या क़य्यूम बिहक़्क़ि फ़सयक्फ़ीकहुमुल्लाह व हुवस्समीउल अलीम। अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम। इन्नका अंतस समीउल अलीम। या अज़ीज़ु या जब्बारू या मुतकब्बिर। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल हम्मी वल हुज़्नी व अऊज़ु बिका मिन अबलतिद दैनी व कहरिर रिजाल। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। वला मल्जाअ मिनल्लाहि इल्ला इलैहि। अस्तग़फिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। गफ़्फ़ारुज़्ज़ुनूबि व सत्तारुल उयूबि व अतूबु इलैहि। सल्लल्लाहु अलैका या नूर या ज़ल जलालि वल इकराम। या अल्लाहु या हय्यु या क़य्यूम बिहक़्क़ि फ़सयक्फ़ीकहुमुल्लाह व हुवस्समीउल अलीम। अस्तग़फिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम। इन्नका अंतस समीउल अलीम। या अज़ीज़ु या जब्बारू या मुतकब्बिर। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल हम्मी वल हुज़्नी
وأعوذ بك من علبة الدين وقهر الرجال. يا حي يا قيوم برحمتك أستغيث. لا حول ولا قوة إلا بالله ولا من جاء من الله إلا إليه. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم غفار الذنوب وستار العيوب وأتوب إليه. أستغفر الله أستغفر الله ربي وأتوب إليه. الله الله ربي لا أشرك به شيئا. لا إله إلا الله سبحان الحليم الكريم. لا إله إلا الله سبحان الفتاح العليم. صلى الله على سيدنا محمد. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه. يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء. وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. الله الله ربي لا أشرك به شيئا. الحمد لله رب العالمين. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم غفار الذنوب وستار العيوب وأتوب إليه. يا الله يا فتاح يا خالق يا قابض يا مالك يا باسط يا رزاق يا عليم. يا الله يا رحمن يا رحيم.